अगस्त के भूमि पूजन बा मंदिर बनी श्री राम के। 5 अगस्त के भूमि पूजन बा मंदिर बनी श्री राम के। 5 अगस्त के भूमि पूजन बा मंदिर बनी श्री राम के। अगस्त के भूमि पूजन बा मंदिर बनी श्री राम के। 5 अगस्त के भूमि पूजन बा मंदिर बनी श्री राम के। 5 अगस्त के भूमि पूजन बा मंदिर बनी श्री राम के। अगस्त के भूमि पूजन बा मंदिर बनी श्री राम के।